मु पैसेंजर मानकु छाड़ी दे घर को आसिला बेले मो सहित एमती हबो बोली भाबी नथिली। मु गाड़ी को नहीं सीधा गैरेज को पळे आस्तिली। मु साइलेंसर पाइपटा को खोला करैथिली। पाइपटा खोलिला परे देखिली पाइपटार अवस्था किछि नथिला। मु पाइप को नहीं गैस होल्डिंग करैवा पई नेइथिली। तापरे से देखि दुखा सारी होल्डिंग करिवारे लागि पड़िले। से तांको काम करूथिले। मु बसी की होल्डिंग देखुथिली। फर्स्ट लेयरटा कंप्लीट हैला। तापरे गोटे सीट काटी माप करी सारी होल्डिंग करी देले। फाइनली होल्डिंग काम सरीला। तापरे गैरेज को नहीं फिटिंग करैथिली। फिटिंग सारिला परे आउ गोटे होल्डिंग रही जाइतिला। पुणी ताकू होल्डिंग करैवा पई जाइतिली। तापरे से चेक करी होल्डिंग करी देइथिले। होल्डिंग काम सारी हॉर्नटा भी टिके चेक करैवा पई जाइतिली। सेठी जाई देखिली कार आउ ऑटो दीटा काम चलीतिला। कार रो फुल वायरिंग को मुसा तो पूरा सत्यानाश कर देइतिला। तोर काम सारी देई मो गाड़ी रो हॉर्नटा खोला हैला। तापरे हॉर्नटा को खोली चेक करिथिले। फाइनली हॉर्नटा को गाड़ी रे फिटिंग करी देइथिलु।